माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो म्यूजिक भाव डीजे हरिओम बसंतपुर। डाली के गियर बहा मारे लयन बहा तनिको नहीं डराला यारा बाटे हम वाला डाली के गियर बहा मारे लयन बहा तनिको नहीं डराला यारा बाटे हम वाला रे यारा बाटे हम वाला आकाठी के दिलवा भूले जाला यारा बाटे हम वाला आकाठी के दिलवा भूले जाला यारा बाटे हम वाला। अभी आप सुन रहे हैं धर्मेंद्र निर्मलिया को डीजे हरिओम बसंतपुर। सिनेमा के बटन सखी रखेला खोल के आमन पगलाबे तो मीठा मीठा बोल के सिनेमा के बटन सखी रखेला खोल के आमन पगलाबे तो मीठा मीठा बोल के झाड़ी के झुलपी उठब आवे ए सखी हीरो से कम नहीं लागे ए सखी हीरो से उता कम नहीं लागे दुन्नू रे अखिया से मारे उलाटी तनिको नहीं डराला यारा बाटे हम वाला रे यारा बाटे हम वाला आकाठी के दिलवा उले जाला यारा बाटे हम वाला आकाठी के दिलवा केले जाला यारा बाटे हम वाला। अभी आप सुन रहे हैं सावरिया म्यूजिक म्यूजिक भाव डीजे हरिओम बसंतपुर। देहला के हाथा काठा भोरल बगूदा आतन को लजाले ना लव यू बोले सीधा ये सखी देहला के हाथा काठा भोरल बगूदा आतन को लजाले ना लव यू बोले सीधा बुझले बात सब धर्मेंद्र भरल बागुन संजय खत्म के अंदर आ भरल बागुन दीपक लाल प्यारे के अंदर हॉर्न दबा के हैंडल घुमा के भुकुर भुकुर लाइक बारे यारा बाटे हम वाला रे यारा बाटे हम वाला आकाठी के दिलवा भूले जाला यारा बाटे हम वाला।